अस्सलामुअलैकुम दोस्तों, कीअं आहियो? उम्मीद है तव्हां बिल्कुल ठीक हूंदा। दोस्तों जो कि हिन वीडियोज़ में आउं तव्हांखे ॾेखारण वारो आहियां ड्रामा सोप सीरियल ज़हर ज़िंदगी ड्रामे जी शूटिंग जो हिकु वीडियो। काफ़ी सारा दोस्त मैसेजिस जे ज़रिए इहो ई चवंदा हुया त असांखे ड्रामा सीरियल ज़हर ज़िंदगी ड्रामे जी शूटिंग जो वीडियो ॾेखारियो। सो उन्हनि दोस्तनि जे लाइ अॼोकी हीअ वीडियो ख़ासि आहे। पर दोस्तों तव्हां असांजी हिन वीडियो खे पूरो ज़रूरु ॾिसंदा ऐं असांजी हिन वीडियो खे लाइक कंदा, कमेंट कंदा ऐं सब्सक्राइब करणु विसारींदा। असांजे इन चैनल सिंधी शोबिज़ अपडेट के सब्सक्राइब करणु विसारींदा। सब्सक्राइब करे घंटीअ जे बटन ते क्लिक करे नोटिफिकेशन ऑल कंदा त जीअं अहिड़ा ई मज़ेदार वीडियोज़ तव्हां दोस्तनि जे लाइ असां आणींदा रहूं। त दोस्तों अचो त हलूं था उन ज़हर ज़िंदगी ड्रामे जी शूटिंग जे तरफ़ ऐं ॾिसूं था उहा शूटिंग। हर कंहिंजा पेचरा खुलियल आहिनि। आऊं वञा थो, मन हू मञे वञनि। हलो चाचा सेकंड तू ने कदे ॿुधाई वञो था चई को हला ठीक है आऊं वञा थो मञा हू मञी वञनि इहा चई तो क्यों चए न त पोइ हर कंहिंजा पेचरा खुलियल आहिनि। आऊं वञा थो, मन हू मञी वञनि। हलो तक जा यो लेंस लगा है हेडी जगह लगी ही कि मुझे दरवाजे में कोई साइन करूं पसीना है बेटे ना बाबा घट में